दव पुतपारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ख़द्दी लुझरी डंडी तिंगोन एरा। ख़द्दी लुझरी डंडी जे रई इदिन CGL गही सिलेबस नू सज्जका रई। आंगे ना इन्ना एन निमन ख़द्दी लुझरी डंडी तिंगोन का ई डंडी गही रागे एकासे रई और ई डंडी गही बोल एकासे रई। नीम डंडिन याद नन्ना गही चिहुट ननके, संगे संगे इदी गही रागेन हूँ झोकना गही चिहुट ननके, ताकि निमा गे परीक्षा नू जब मेन्ता बरओ तो नीम इदिन चाजा अंगोर का ईद एन्देर डंडी रई और इदी गही रागे एकासे होअनर और इदिन एका बारी पाड़नर बेचनर अदिन हूँ नीम अख़आ अंगोर। हाँ, तो डंडिन दिरी मल ननर की नाम रागेन अख़ओत का डंडी गही रागे ई लेखा रई। हाँ, एरा। ई पी पियो पियो, अम्बा डहरे बैसल पियो पियो रे, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही पी पियो पियो, अम्बा डहरे बैसल पियो पियो रे, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही आधा डहरे बैसल पियो, आंगा डहरे भांगल पियो पियो रे, कंडारी के मती भांगबे लझर भइयो रे, कंडारी के मती भांगबे। ही आधा डहरे बैसल पियो, आंगा डहरे भांगल पियो पियो, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही पी पियो पियो, अम्बा डहरे बैसल पियो पियो, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही पी पियो पियो, अम्बा डहरे बैसल पियो पियो रे, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही आधा डहरे बैसल पियो, आंगा डहरे भांगल पियो पियो, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। ही आधा डहरे बैसल पियो, आंगा डहरे भांगल पियो पियो, कंडारी के मती भांगबे लझर पियो रे, कंडारी के मती भांगबे। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन, और एन घोखदन का निमा गे डंडी गही रागे दव लगिया हन। एरा तनी कुना एन तेंगा बेद्दोन का ई ख़द्दी लुझरी डंडी जे रई, इदिन निमा गे चाला अखड़ा ख़ूजका डंडी पुथी नू ख़क्खरो कालो, और ई डंडी गही टूड़ू हिके मुंजुरका बसंती कुमारी कुजूर। आंगे ना निमा गे ई डंडिन बेद्दा गे दिक-दिक मल मनो, आंगे ना एन पुथी गही नामे तेंगा चिआलदन। नीम डंडिन बेद्दना गही चिहुट ननके, ई पुथी नू खरा दव दव डंडी गुट्ठिन टूड़का रई। हाँ, तो एन घोखदन का निमा गे डंडी दव लगिया, और डंडी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो ने एरा गे।